लागत हे मोर कुकर के सीटी बज गे। का होगे? काबर चिल्लात हस? पाछू में कुछ कोचकाइस हे। सुई! ये सुई ए मेर कहाँ ले आगे? मैं का जानों कहाँ ले आगे? ये सुई ल ए मेर तहीं रखे हस ना? हाँ, वो सिलाई करत रहें। सिलाई करत रहे त सुई ल अइसे छोड़ के भागबे? तोर दिमाग ठिकाना में हे कि नहीं हे? तोर दिमाग ठिकाना में नहीं रहे का? बिना एती ओती ल देखे तैं कइसे खटिया में भर्रस ले बइठ गे हस? इहू में मोर गलती। एक आध दिन तोर तुरपाई करहूं ना त तोला समझ में आही। एक आध दिन तोर इंटरलॉक करहां तब तोला समझ में आही। ले कउवा झन, मैं कहें भूख लागत हे, खाना वाना बना दे जल्दी। भात बन गे हे, पर साग नहीं बने हे। हैं? साग काबर नहीं बने हे? एको ठन साग भाजी रही घर में त साग बनाहूं। का? घर में एको ठन साग भाजी नहीं हे? त टुकनी में भर भर के लाए हस ना घर में साग भाजी, जेमा साग भाजी रही घर में। ले कोई बात नहीं, हम चटनी में खा लेबो। जा नून मिर्चा अउ पताल के चटनी पीस दे। मैं नहीं पीसों चटनी सील लोढ़ा में। काबर? बहुत मेहनत लगथे सील लोढ़ा में चटनी पीसे में। एक काम कर, तैं खुद पीस ले। मोर शरीर में थोड़कन कमजोरी कस नहीं लगतिस ना, त मैं खुद पीस ले रहतें चटनी। तेखरे बर कहिथों, मिक्सी ले लेथन। मिक्सी? हाँ, मिक्सी बहुत काम के चीज आय। 1 मिनट में चटनी पिसा जाथे। अलग से धनिया, मिर्चा, लहसुन तुरंत पिसा जाथे। फल के जूस भी निकलथे। बहुत सारा काम आथे। अरे जकही, मिक्सी कतना में आथे जानथस? वही 3-4 हजार में आत होही। 3-4 हजार तोला कम लगथे? ओकर ले अच्छा जा सील लोढ़ा में चटनी पीस अउ भात लेके आ तुरंत। मैं नहीं पीसों सील लोढ़ा में चटनी। चटनी के चक्कर में मोर कोमल कोमल हाथ पहलवान कस हो गे हे। पहलवान। हाँसत हस? अब तो तभे चटनी पीसहूँ जब तैं मिक्सी लेके आबे। अभी कहाँ 3-4 हजार फंसाबो यार, गरीबी गुजारा में। आज के समय में सबके घर में मिक्सी हावय, हमरे घर ला छोड़ के। चटनी चाहिए त मिक्सी लेके आ। तोला मिक्सी में ही चटनी पीसना हे? ठीक हे, मोर संगी हे ना दीपेन, ओकर कर हावय मिक्सी, ओकर घरे मैं मिक्सी लेके आथंव, तब तो चल जाही ना? कहाँ मंगनी में लाबे यार, एक ठन नवा खरीद लेथन, हमर खुद के रही त हमेशा काम आत रही। चुप, तैं कमाथस धन मैं कमाथंव? 3-4 हजार ए मेर का हे का? मुंह बंद रख, मैं दीपेन के घर जाके मिक्सी लेके आवत हंव। दीपेन भाई। अरे बगलू, का समाचार? मिक्सी चाहिए। मिक्सी चाहिए? ये कैसे समाचार हे? समाचार नहीं यार, मैं कहें मोला ना तोर मिक्सी चाहिए यार। मिक्सी चाहिए? वो भी मोर? काबर? मोर फलानिन हे ना, मिक्सी में चटनी पीसहूँ कहत हे। दे ना यार, चटनी पीस के वापस कर दूँ। अइसे? पर तोला मिक्सी चलाए आथे? मोला तो नहीं, लेकिन मोर फलानिन ला आथे, ओकर मइके में हावय ना मिक्सी। अच्छा, अरे यार बगलू, तहूँ ले ले ना एक ठो मिक्सर, है ना, पूरी के पूरा तोर रहे ओहा। तोर कस पैसा वाला रहतेंव तो जरूर ले ले रहतेंव। देख बगलू भाई, मैं तोला अपन मिक्सर दे तो देहंव, पर जइसे ले जाबे वइसनहे सही सलामत तोला वापस करे ल पड़ही। तोला मोर पर शंका हवे का कुछु कि मैं तोर मिक्सी ल बिगाड़ देहंव? हव। अबे। देख बगलू भाई, मोला कोई दिक्कत नहीं है, लेकिन मोर घर वाली ल पता चल जाहे ना, त पूरा तांडव मचा दिही। त टेंशन झन ले, त मिक्सी ल दे, जइसे ही मोर काम निपटही ना, वइसे सही सलामत एकदम मैं तोला वापस कर देहंव। ठीक है, लेके आत हूँ। ए ले। दे। ए ले ना। दे ना ता। अरे, अरे, दे, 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 दे। ध्यान रखबे मोर मिक्सी के, सही सलामत वापस ले आबे। फलानिन, ए फलानिन, ए फलानिन, ए देख, तोर मिक्सी ले आए। दिखा, का मस्त दिखत हे। काश हमरो करा रहितिस, त मंगनी म मांगे ला नी लगतिस। बकवास बंद कर, जा जल्दी चटनी पीस, भूख लागत हे। आज तो मजा आ जाही चटनी पीसे में। ये धुआं कइसे निकलत हे? का होगे? ठीक तो हे ना? हाँ, मैं ठीक हूँ। तोर बात नहीं करत हूँ, मैं मिक्सी के बात करत हूँ। अचानक ओमा ले धुआं निकलिस, तहाँ भड़ांग ले फूट गिस हे। ध्यान रखबे मोर मिक्सी के, सही सलामत वापस ले आबे। ये का कर दे हे फलानीन? मैं का कर दे हँव? मैं फोड़े हँव का मिक्सी ला? अरे मोर संगी मोला 50 बार चेताए रहिस हे कि मोर मिक्सी ला कुछ नहीं होना चाहिए कहिके। अब का करँव? का करँव का? जा वापस कर दे ओखर बिगड़हा मिक्सर ला। बोल देबे तोर बिगड़हा मिक्सर फूट गे कहिके। चुप, एकदम चुप। एक तो मिक्सी ला बिगाड़ दे हे, ऊपर से होशियारी दिखावत हस। होशियारी तो तैं दिखाए रहे, मैं तो तोला समझाए रहें कि नया ले लेथन कहिके, त तैं का कहे रहे, पड़ोसी करा मांग के काम चला लेबो। अब चल गे तोर काम। मिक्सी ला अइसे वापस नहीं कर सकँव, नहीं तो मोर संगी खखुआ जही। ओला बनवा के वापस करे ल पड़ही। हेलो, राजू इलेक्ट्रिशियन। हाँ, सुन न, तैं मिक्सी रिपेयर कर डारथस का? हाँ, हाँ, तो एक काम कर, तैं तुरंत मोर घर आ जा अउ अपन पाना पिंचिस तको ले आबे। अब देखते रहबे धन बताबे का दिक्कत हे। दिक्कते दिक्कत हे, एकर कॉइल जल गए हे, अंदर सर्किटो जल गए हे अउ तार वार बटन वटन सब खराब हो गए हे। तो बनही कि नहीं बनही? बन तो जाही। कतना लग जाही? 300? मात्र 300 मा? हाय, बच गेन। 300 नहीं, 3000। 3000? पगला गे हस का? अतका म तो नया मिक्सी आ जाही। हाँ, त इहू म पूरा नया सामान डाले पड़ही। एकर खोखा ला छोड़ के बाकी सब सामान खराब हो गए हे। अउ लाबे मंगनी के सामान। जब मैं खुद ले लेथन कहत रहें, त 3-4 हजार में आही कहिके नहीं ले हे। अब आने के पुराना मिक्सी ला बनवा 3000 दे के। जा भाई, ले जा, बना दे। हव। दीपेन भाई, ए दीपेन भाई। हाँ। ए ले भाई, तोर मिक्सर तोर अमानत। बने चलिस मोर मिक्सर हा? एक नंबर चलिस भाई, जीवन भर सुरता रही। मंगनी के तो आज स्वाद आ गे।